नमस्ते दोस्तों, अज्ञा सिंह चैनल में आप लोग को नमस्ते करती हूँ। मैं अच्छी हूँ, आशा करती हूँ आप लोग भी अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। मैं आप लोग के सामने एक दुल्हा का सहाना गीतकार पसंद है तो लाइक कीजिएगा, सब्सक्राइब कीजिएगा। पत्तरी पत्तरी हो कौन दुल्हा कहाँ लगवला देर, पत्तरी पत्तरी हो कौन दुल्हा कहाँ लगवला देर। आगे मैं सास दिहली रुपया होगी न तो भैले देर, आगे मैं सरहज दिहली रुपया होगी न तो भैले देर। देयो देली दिवाइयो देली गिनाइयो देली ना, आगे मैया जाना गाँव के रास्ता हो धराइयो देली ना, आगे मैया जाना गाँव के रास्ता हो धराइयो दिहली ना। पत्तरी पत्तरी हो कौन दुल्हा कहाँ लगवला देर, पत्तरी पत्तरी हो कौन दुल्हा कहाँ लगवला देर। आगे माई सरहज देली रेडियो बाजावत भैले देर, आगे माई सरहज दिहली रेडियो बजावत भैले देर। देयो देली बजाइयो देली सिखाइयो देली ना, देयो देली बजाइयो देली सिखाइयो देली ना, आगे मैं भलवाही के रास्ता हो धराइयो देली ना, आगे मैं भलवाही के रास्ता हो धराइयो दिहली ना। पत्तरी पत्तरी हो कौन दुल्हा कहाँ लगवला देर, आगे मैं साली दिहली चाय पियत भैले देर, आगे मैं साली दिहली पानामा खात भैले देर। देयो देली खियाइयो देली बताइयो देली ना, देयो देली दिवाइयो देली खियाइयो देली ना, आगे मैं भलवाही के रास्ता हो धराइयो दिहली ना, आगे मैं भलवाही के रास्ता हो धराइयो दिहली।